पानी सिंध मचिया पानी बिना कची थींदी फटकी फटकी हंजे मदा हरणी वारे कीअं बीहंदा उनजी चादर ओढ़ण खां पोइ साईं सच पढ़ाईंदासीं उमा गोबिया जो आहे तुमा सिंध वॼाईंदासीं वेदन खां अॻे गौतम खां अॻे जग में पाण वासी भई धरती ते दासी गजी पाणी मंझि बरसी भई धरती रोज वञती रसंदी पाणी कीअं पचाईंदासीं उमा गोबिया आहे तुमा सचाईंदासीं कोतन टेवा भाग सतारा लोणी कई कतंजी दुनिया चौराणियन जा नेर सतिया चोली मन चतंजी दुनिया चुप से राम सच्ची सबका गजी सबको जारी दासी उमा गोबिया जो आहे तुमा सिंध वॼाईंदासीं जिन जो टकरोई सिंध दोज़ख आखे जे कईया भागे पंहिंजा बरपट जहिड़ा भाग न दोगल रहिया बाचूर सां विहणो पवंदो पाणी लीको पाईंदासीं उमा गोबिया जो आहे तुमा सिंध वॼाईंदासीं वारी देखे बेड़ी तंदी नेठ वल के पानी गोजे बिदर के बोलण जे खातिर हेने जे आखाणे गोजे झूले लाल सा गजी सिंधु सागर के पहुंचाई दासी उमा गोबिया जो आहे तुमा